अपणे बीच में पन्नालाल घणा दिनों हूँ पासा उपस्थित होया है। अरे सा। बीच में कोई लॉकडाउन रे वजह हूँ पन्नालाल अनुपस्थित रिया। अरे सा। और अबे लॉकडाउन खुल गयो है, पासा पन्नालाल री उपस्थिति हुई है, अपणे बीच में हाजिर है सा। अबे सा। तो एक नगरी रो कोई राजा हो। हवे, हवे सा। वो राजा कहूँ है कि बड़े मस्त हूँ राज करे। अरे। हाँ। उण राजा रे रावळे रे मों कोई तरह री कमी नी। हवे, कोई कमी नी। और उण राजा रे कहूँ है कि एक रावळे रे मों जको बूढ़ो आदमी राजा रे सभा रे मों उपस्थित वे। हवे। अरे सा। वो आदमी कहूँ है कि सोर हो। अरे। इतनी सोरियों करतो जको बुरी तरह राजा रात रा नींद में हुता रहता। हवे। और राजा रे ढोलिये रे पागों रे नीसूं हवे। अरे सा। बे जको होने री ईंटों होती, जकी ईंटों राजा ने ठा पड़ण नी देतो। हवे। बे ईंटों बारे काढ़ लेतो। अरे। हवे सा। एड़ो सोर हो। अरे। तो वो एड़ो सोर हो जको उण सोर मन में विचार कियो। अरे। अरे। आपे रावळे रे मों एड़ी सोरियों करों। अरे। और अपणे जको बेटो है, अरे सा। वो आपों बड़े ने जको सोरियों करणी चाहिए। और राजा रे रावळे रे मों उणने सोरियों हिकावणी है और उणने परीक्षा देरावणी है। हवे। तो वो घरे जावे जणो आपरे बेटे ने कह्यो, बेटा, हवे। अरे सा। थू रावळे रे मों जा। हवे। और एड़ी सोरियों हीक। हवे। जको न तो राजा ने ठा पड़नो चाहिए। हवे। और न राजा रे बीजे आदमियों ने ठा पड़नो चाहिए। हवे, किने ठा नी पड़नो चाहिए। एड़ी सोरियों करणी। हवे। तो उठे जको वो सोर रो बेटो है, जको उण सोर हूँ कम क्यों है? बाप हूँ तो बेटा बड़न वे सा। हवे। हवे। तो वो जेड़ी है जको उणने पिताजी सोरियों करतो हो नी। हवे। अरे। उणूं ही कई हवाई सोरियों करणी हीख्यो। हवे सा। अरे। तो पन्नालाल सोरियों करते करते एक दिन उणने पिताजी कह्यो, बेटा, अरे। अरे। थे केड़ी सोरियों हीकी, थू हमें राजा रे रावळे में सोरियों करणी वे। हवे। तो थू सोरियों कर सके? हवे। अरे। उण कह्यो, पापा जी, मैं सोरियों कर सकूं। अरे। हूँ सोरियों पूरी तरह हूँ हीक गयो। हमें मूं सोरियों करूं तो किणी ठा पड़ण दूं को नी। अरे। नी। तो ए जको एक दिन उण सोर कह्यो आपरे बेटे ने, बेटा, हवे। थू इयों कर, राजा रे रावळे रे मों, राजा रे ढोलिये रे नीचे। हवे। हवे। स्यार ही पागों रे नीचे स्यार होने री ईंटों है। हवे। अरे। बे स्यार ही होने री ईंटों थू ए जको लेन आवरो। अरे। और राजा ने अण बात री ठा पड़ण देणो को नी। अरे। नी। तो उण सोर रे बेटे कह्यो, पिताजी, हवे। मैं जको राजा ने ठा पड़ण दूं नी। हवे। और बे जको हूँ ईंटों है जो ही लेन आवरो। हवे सा। तो उण सोरटे रे पिताजी विचार कियो, बेटो नवो नवो सोरियों हीके। हवे। एन क्यों नी ओ कठी रावळे रे मों पकड़ीज गयो तो बहुत ओंजो काम है। अरे। तो आज ए जको इने भेळा जावो। हवे। और इणो कारनामो देखो, ओ कितो होशियार है। हवे। तो आपरे पिताजी ने कह्यो, पिताजी भलां ही भेळा हालो। हवे, भलां ही भेळा हालो थे। मैं जको उठे रावळे रे मों सोरियों करूं, राजा ने ठा पड़ण दूं को नी। नी। वाह सा वाह, होकारा तो यही आणा चाहिए। तो ए जको उठे पिताजी ने वो बेटो दोई सोर, सोर रे बेटो सोर। हवे। दोई रवाने होया है, राजा रे महल रे मों रात रा सड़ना चालू होया है लारे वेन। अरे। बे खीलियां रोपी है, खीलियों रे माथे रस्सी बांधता बांधता है जको राजा रे महल रे मोय आया। आया रा। हवे सा। हमें उण समय रे मों राजा खाणा बीजा खान ढोलिये रे माथे हुवण री तैयारी हुई। हवे। राजा ढोलिये रे माथे बैठा है। और अड़ने ए जके राजा रो एक है जको मंत्री हो। अरे। बहुत होशियार हो पन्नालाल। हवे। और वो मंत्री राजा ने एक कोई बात हुणावे, होकारा बात। हवे। राजा ऊंग रे मों होकारा दे। अरे। एन राजा रा मंत्री है जको राजा ने बात अरे। हुणावे। हुणावे। हवे सा। तो अठीने बेटो मों वड़ियो है, अठीने पिताजी लारे लारे मों वड़िया है। अरे। राजा रे मंत्री ने थोड़ी थोड़ी नींद आवे। हवे। एन पन्नालाल राजा ने गहरी गहरी नींद आवे। आवे, दोयां ने नींद आवे। हाँ, राजा रो मंत्री बात मांडे, एन राजा मीठा मीठा हुकारा देवे है। देवे। हवे सा। तो उठे कहूँ बात बणे है। अरे। अठीने वो सोर रो बेटो है जको तलवार लेन गयो। हवे। ए, झट देतोणी जको मंत्री बात मोड़े हो नी। हवे। उणरो माथो उड़ा दियो। हवे सा, कटिंग कर दियो माथो। हाँ, माथो परो उड़ान बाप है जको उण मंत्री री जगह बैठ गयो। हवे सा। हमें उण बाप बात पढ़ाई है। अरे। राजा ऊंग रे मों हुंकारा दे। हवे। राजा दे ऊंग रे मों हुंकारा, बो सोर रे बाप मोंडे बात। वाह। बात मोड़तो मोड़तो राजा ने के राजा। हवे। एक राजा हो। हवे। राजा रे नगरी रे मों रात रा हवेली रे मों करवेन सोर बड़िया। हवे। सोर आ जका हा बाप न बेटो। अरे। हमें वो हागे ही राजा ने बात हुणावे न मंत्री रो माथो काट नीसो नोक दियो। हवे सा। हमें हागे ही राजा ने बात हुणावे। हवे। और राजा ऊंग रे मों थोड़ा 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 हुंकारा दे। हवे। के सोर बड़िया मों न राजा ढोलिया रे माथे हुता। हवे। राजा रो नौकर राजा ने बात हुणावे। अरे। एन राजा दे हुंकारो। हुंकारो। अठीनो राजा रे मंत्री रो है जको सोरों कहूँ किनो माथो बाढ़ दियो। हवे सा, बाढ़ दियो माथो। माथो वाड़ियो कोण ने, वो सोर बात मोड़े न राजा हुंकारो दे। हवे। मंत्री रो माथो तो सा पहला ही बाढ़ दियो। हवे। हवे। हमें जको उठे कहूँ वे के मंत्री रो माथो बाढ़ दियो, राजा रे ढोलिया रे नीचे स्यार ही पागों रे नीचे स्यार ईंटों ही। हवे। हवे। हमें बे ईंटों कहूँ है। अरे। उठे मंत्री रो एक पग वाढियो। अरे। हमें वो सोर रो बेटो पाड़े बैठो बैठो पग वाढियो। अरे। पग वाढे न वो राजा रे ढोलिये रे पागे रे नीचे देन बा ईंट काट दी। अरे सा। एन राजा ने बात हुणावे राजा। सोर एक तो है जको थोने हुणावे बात। अरे। एक उण मंत्री रो वाढ्यो पग न उण ढोलिये रे पागे रे नीचे घाल ईंट काट दी। हवे सा, होने। हाँ। पसे जको वाढ्यो है बीजोड़ो पग। हवे। बीजोड़ो पग वाढ, बोई ढोलिये रे पागे रे नीचे घाल, बीजोड़ी ईंट काट दी। हवे सा। पसे तीजोड़ो हाथ खवा रे मऊं बाढ्यो। अरे। और खवा रे मऊं हाथ बाढ़, पागे रे नीचे घाल, ईंट काट दी। हवे सा, तीजोड़ी। चौथोड़ो हाथ परो बाढ़, पागे रे नीचे घाल, ईंट बारे काट दी। हवे सा। हमें हाथ पग स्यार ही उण ढोलिये रे पागों रे नीचे घाल दिया। अरे। एन बे स्यार ही ईंटों लेन पसे राजा ने वो बात हुणावे के राजा, हवे। इयो स्यार ही ईंटों परी लेन बाप न बेटो सोर आ जको बारे निकलन दौड़न ढूका है। हवे। इयो परो के न बाप न बेटो उठ्या। हवे। बारे निकल ढूका न राजा री आँख खुली। अरे। राजा देख्यो रे, ओ कापरियो सोर केड़ो आयो घर रे मां। हवे। और स्यार ही ईंटों काढ़ न सोर लेन जावे। अरे। हमें वो बेटो तो मोटियारो झट देतोणी खिड़की हूँ बारे निकल गयो। निकल गयो। निकल गयो। बाप है जको कहूँ एक मों रह गयो। अरे। बारे निकल ढूको, हाथ न माथो आधो धड़ बारे काढ़ियो, लारो राजा पग पकड़ दियो। पकड़ लिया। पकड़ दियो। हमें बारू तो है जको हाथ तोणे बेटो न मों तोणे राजा। हवे। हमें तोणे अड़ने उण सोर रे बाप देखियो रे बेटा, हमें मने हलो तोण लियो राजा। हवे। तो दन ऊगे पोल उघड़ जाई, थारे मों तो मुसीबत आन खड़ी हो जाई। हो जाई। हवे सा। तो ए जको इयो कर, उण सोर रे बाप कह्यो रे बेटा, थू इयो कर, हवे। थू तलवार हूँ मारो माथो काट दे। अरे। ओ धड़ है जको राजा रे कने है तो सही होतो। हवे। थू मारो माथो काट लेन दौड़ परो अठूं। अरे। काले परो पकड़ी जियो तो है जको राजा जीवता छोड़े को नी। नी। हवे। तो उठे सोरठे आपरे पिताजी रो माथो परो वाढ, माथो ले नटो परो। अरे। सीधो घरे गयो है। अरे सा। और राजा ने उण रात नींद आई कोनी। नी। राजा पूरी रात बैठा रिया, दन उगे रावळे रे मो सभा जुड़ी है। हवे। और सभा रे मो हेंगो ने कयो रे भाई, सोर एक एड़ो आयो। अरे। जको रात रा पागो रे नीसो ईंटो काढ ले गयो और मंत्री रा तो टुकड़ा टुकड़ा कर दिया। कर दिया। हवे सा। और मने उठे वातों में बिलमाय दियो। अरे। एन हूँ मारे घणो ही पकड़ में आयो, पण माथो काट ले गयो। अरे। हमें राजा मन में विचार देखे, एड़ी बात जको मारे में बीती है। अरे। तो प्रजा काले एड़ी बात हुणे। हवे। तो प्रजा मन में विचार करी और राजा आपरे महल रे मो ईंटों री रखवाली नी कर सक्यो। अरे। जको राजा अण प्रजा री कीकर रखवाली करी। करी। हवे सा। उण है जको रावळे रे मो कोई आपरे आदमियों ने कयो, नौकरों ने कयो। अरे। के आप यूं करो। हवे। के थे जको अण आदमी री आ लाश लेन जावो। हवे। और अण लाश ने जला दो। हवे सा। और गांव रे मो थोने ध्यान राखणो है। अरे। और माथे रो पतो लगाणो है, माथे रो दाग संस्कार बो लाश रे हाथे जरूर करी। हवे। राजा कयो बे हातों कोई बाप न बेटो। हवे। पण लाश थे जलाओ नी। अरे। जणो बो आपरो लाश माथो तो बो भेळो ही जलाई, जके में तो कोई फर्क नी है। हवे। तो राजा रा कोट वाळा अरे। बे लाश लेन गया जको लाश उठे जलाई। अरे। हमें बे उठे पहरो राखे के भई लाश जलावणे बो आई, आई। अरे। उणे जको विचार कियो बेटे। अरे। के पिताजी री लाश तो आज जलावे। हवे। क्यों कहूँ बो बेटो कहूँ है, उण रावळे रे मोई नौकरी करतो। अरे। उणे तो पल पल रो ठा पड़े हो। हवे। के राजा आज ओ हुक्म दियो, अपने हमें यो करणो है। अरे। तो राजा अड़ने तो उणे कोट वाळों ने लाश जलावणे वास्ते मेल्या है। हवे। और अड़ने बो एक साधु रो रूप कियो है। अरे। और उण कहूँ कीनो है, एक है जको आटे रो कोथलो भर लियो है। और आटे रो कोथलो भर लियो है, उण आटो पूरे माथे रे सोक पेर थेतड़ियो है भिनोन। अरे। और मोटो रोटो बणायो। हवे सा। हमें उठे मसोणा रे मो अड़ने तो बा लाश जलाई। अरे। और अड़ने लाश रे कने जावण ढूको, बोए लोग कियो कोट वाळा, राजा रा कोट वाळा। अरे। बोए कयो रे भाई, कुण हो थे, हिदूर जावो? अरे। वो के हुजूर, मैं तो फिरता फकीर हाँ। अरे। और मैं तो रोटो पकावणो है। हवे। हाँ, रमता जोगी हो, ओ वादी ठीक बळे अने मो रोटो घालो, रोटो पकावो के। हवे। तो के रे महाराज, आ तो भस्मी है। हवे। और अठे तो लाश जळे, अन लाश जळे अठे थे रोटो कीकर पकावो? तो ए जको वे के मोरे तो कोई बात रो कईं है नी, अपने तो अग्नि वेणी सहीजे। हवे। और मैं तो कठे भी रोटो पका सको। पका सको। हवे। तो वो ए जको के कोई छोटी बुद्धि रा वे, कोई मोटी बुद्धि रा ही घणा ही वे। हवे। कणी कयो भाई संत महात्मा है, फकीर है, ओने रोटो पकावण दो। ओने जको उण माथे ने है जो ही उण भस्मी रे भेळो घाल दियो। हवे सा। और महात्मा कयो, हूँ थोड़ो पाणी पीन आऊँ रो तळाव माथे जान। अरे। जड़े तक थे मारे अण रोटे रो ध्यान राखजो। राखजो। हवे सा। तो पन्नालाल, बो तो सोर हो। हवे। उण नाडी रो ओटो परो देन मुठियो रे मो थूक्यो। अरे सा। सीधो घरे गयो। हवे। अड़ने वे देखियो के रोटे आळो अजी पासो आयो कोनी। अरे। बो जान जोयो, उणो ज बो माथो हळगे। अरे सा। हमें विचार देखियो रे, अभी ध्यान राखते राखते ही माथो हळगा दियो। हवे। और हमें कऊं करणो रियो। अड़ने राजा कयो रे थे, थोने उठे ध्यान राखणे मेल्या। हवे। एन थे माथो भेळो जळा दियो, ध्यान को राख्यो थे। हवे। हो तो थे के मूर्ख। हवे सा। ओ के राजा, गलती वीगी मारे में तो। अरे। और हमें कईं करो। हवे। तो राजा बीजोड़े दिन आपरा कोई संतरियों ने मेल्या। हवे। के आपने जाणो है उण मसोणो रे माथे ज। अरे। हमें तीजे दिन बे भस्मी भेळी करने जरूर आई। हवे। उठे थोने ध्यान राखणो है। हवे। और कापरिये सोर ने उठे पकड़नो। पकड़नो है। हवे। हमें बे राजा रा संतरी उठे हूरमा होड़ा। हवे। के राजा ने अण कापरिये सोर ने पकड़ावां। हवे। जणो मने इनाम घणोई देई। देई। हवे। तो बे पोरा दे उण भस्मी रे दोली दोली। हवे। एन अठियूं उण तीजे दिन कहूं कीनो है, एक स्त्री रो वेश कीनो है। अरे। और एक आटे रो बणायो है पूतळो। हवे। आटे रो पूतळो परो वणान उण कह्यो है। हवे। के भाई आज भस्मी भेळी करने आपणे जावणो है। हवे। हमें राजा रा संतरी ऊबा आडा घणा आरा। हवे। तो पन्नालाल जी, हमें उठे कहूं वे संतरी तो पूरो ही ध्यान राखे। अरे। संतरियां उण लुगाई ने देखी न पूछ्यो, रे बाया, थू हिदूर जावे? हवे। वा के मैं तो जावूं, मारे बेटा होया पहला पांच। हवे। पांच बेटा होया, बेटो एक ही जिए कोनी। हवे। हमें मारे वो छठो बेटो होयो है। हवे। मने कोई है जको ज्ञानी पुरुषों, कोई महात्मा एक टोटको भळायो है। अरे। के मसोण रे मो भस्मी पड़ी वे। हवे। और उण भस्मी रे माथे जको परो फेरन लावे तो अण लड़के रे विगड़े कोई नी। नी। हवे। और अण बेटे रे पसे मारे कईं बिगड़े नी। हवे। और मारो बेटो घणा वर जी। जी। हवे। तो संतरी दयालु हा मो। अरे। बने दया आई बेसारी, आ अबळा है। हवे। पांच पांच लड़का होया न जिया कोनी। हवे। और छठो बेटो होयो है, अने महात्मा एड़ो है जको उपाय बतायो है। अरे। तो इने उपायो करण दो। हवे। हमें संतरी तो बे पाळ माथे बैठा है। अरे। और वो स्त्री रो वेश कियोड़ो सोर, आटे रो लियोड़ो पूतळो। अरे। उण जको जान बट बटान बा भस्मी भेळी करी। अरे। भस्मी भेळी परी कर कने हो दूध रो लोटो, दूध न घीव, बा भस्मी ठाडी कर दीनी। दिए। हवे। एन बने संतरियों ने कह्यो, हूँ मारे एक भळे केवड़ो है। हवे। अन तळाव रे नाडी रे ओंटो देन आणो। अरे। और ओंटो देन आन पसे मैं जको मारे लड़के ने लेन जाऊं। जाऊं। हवे। जड़े तक थे न ध्यान राखजो अठे बैठा बैठा। हवे। और कने जाणो को नी। नी। हवे। तो संतरी उठे पाळले माथे बैठा है, न उण तो पाळलो ओटो परो लेन कापरियो तो हाय। सोर तो गयो, न राजा री पाळले माथे लिखन गयो। अरे। के आज तो ओ सोर आयो है, न काले ओ सोर पासो भळे आई। हवे। राजा बात हुणी, राजा संतरियों ने कह्यो, रे किता मूर्ख हो थे। हवे। और स्त्री रो बेस करन आयो, अन थे ध्यान को राख्यो नी। अरे। सोर कापरिये ने तो पकड़नो हीज पड़ी। हवे। और राजा कह्यो, हमें थोरो तो काम है को नी। नी। तो राजा कहूँ कीनो है, राजा आपरे सरदारों ने मिल्या। अरे। के आज की रात ओ नाम मिटो दो। अरे। और कापरियो सोर पासो आई, उणने आज जीवतो पकड़न रावळे रे मो लावणो है। लावणो है। हवे। तो रात रा सरदार गया है, सरदार बाजार में फिरे न के खबरदार, खबरदार रात रा। हवे। और रात रा खबरदार, खबरदार करे। अड़ने उण सोरटे कहूँ कीनो है। हवे। मोटो एक टीपणो लियो है। हवे। एन हाग दो एक री हळदर खराब कर दी। अरे। और उठे टीपणो लेन रवाने होयो है। हवे सा। सीधो उण सरदारों रे घरे गयो। अरे। जान कह्यो, मैं तो बहुत ही बड़ा बिरामण हूँ। हवे। एन हूँ तो देखूं टीपणा। हवे। और थारे कोई टीपणा बतावणा वे तो हूँ तो टीपणा देख लूं। हवे सा। तो ए जको बे सरदारों री लुगायो ही। अरे। उण कह्यो, टीपणा देखो तो म्हारा टीपणा देखो आज। हवे। तो ए जको उण टीपणा देख्या है। अरे। हाँ, टीपणा देखन कह्यो, थारे तो ए जको दन माने तो खराब हाले। हवे। आज की रात थारे घरे तो कोई आई प्रेत। हवे। और उण प्रेत रो थाने ध्यान राखणो, वो हावचेत रहणो पड़ी। अरे। प्रेत आई बारे शरीर रे माथे तो वे कोनी, नाम बिरो ही गबो। हवे। एकदम खतरनाक प्रेत है। अरे। घर रे बारे तो लगा दो ताळा। हवे। घर रे बारे ताळा परा लगा, थे सड़ जाओ ऊपर सत माथे। हवे। एन ऊपर 50-50 भाटा लेन सड़ जाओ। अरे। बे प्रेत आवे जणो दे करम रे मो जोरूं। हवे। प्रेत उठूं पासा परा जाए। जाए। हवे सा। तो पन्नालाल जी उठूं कहूं वे। अरे। ओ उठूं के परो न पासो आन एक भुजिया रो गाडो लगायो है। अरे। और रात रा बे भुजिया निकाले। अरे। अड़नू बे सरदार आया न कह्यो, अरे खबरदार, रात रा भुजिया कुण काढे? हवे। तो के हुजूर, म्हे काढों भुजिया तो, न पेट पापी है। हवे। और एक साखी में के, अरे। के पेट के कारण पांव पसारत, पेट के कारण खोवत लाजा। लाजा। पेट के कारण नाचत गावत, पेट के कारण बजावत बाजा। बाजा। ओ पेट है, पेट तो पापी है, पेट भरणा रू तो कईं भी करणो पड़े। पड़े है। हवे। तो वां उठे जको सरदारों मन में विचार देख्यो। अरे। रात हेंग अठे पोरो लगाणो है। हवे। और उणने कह्यो, थू यूं कर, हवे। बढ़िया बढ़िया थू भुजिया निकाल। अरे। और बे भुजिया खावां म्हे न थने दों रा थारा रुपया। रुपया। हवे सा। उण कहूं कीनो है, भुजिया रे मो तो दवा नोक दी। अरे। दवा एड़ी नोकी जको गेल फर जावे घंटे भर री तो पासी सेतोई आवे को नी। नी। हवे। तो पन्नालाल बे स्यारों ही भुजिया धापो धाप खादा है, बे तो स्यार ही हो गया है। गेलीज। गेलीज गया है। हवे। हमें स्यार ही पड़िया है। हवे। उण तो गाडे ने एक पाए परो कर स्यार रा ई कपड़ा आगा ले लिया। अरे। एन उघाड़ा भूत कर दिया। अरे सा। एन पाड़े पड़ी बोनी। अरे। स्यारां रे माथे बोनी खंकेर दी। अरे। कर दिया एकदम प्रेत भेज्यो। हवे। तो पन्नालाल जी घंटे भरूं बे जागा है। हवे। और सोर तो अठनू आपरो काम कर गयो। हवे। पोळले माथे लिखन गयो है, आज आया वो कल भळे आई। हवे। और कापरियो थारे हाथ कदे ही नी आई। हवे सा, कदी हाथ नी आवे। बो तो यूं करन गयो परो, न अड़नू स्यारों ही मन में विचार देख्यो सरदारों। हवे। कह्यो रे, आपां रे मो तो आज घात कर दी। हवे। और घात ही एड़ी करी है, हमें घरे जावे जेड़ा ई रिया को नी। हमें स्यार ही उठूं घरे रवाने होया। हवे। लुगायां तो लिवड़ा भाटा हाथ में उठ बैठी जी। हवे। हमें वोने आवता दीठा न भाटे ऊपर भाटो फेंकणा किया हुरू। हवे। को घर रा न को घाट रा। हवे। कह्यो रे मोने मारो मती। हवे। और मोने मारियो कहूं होई, म्हे तो थोरा ईज घरां धणी। हाँ। हाँ। हवे। तो घरां धणियों ने कुटा दिया लुगायों कनूं। हवे। और कापरियो सोर तो पासो आपरे घरे जान आराम हूतो है। हवे। हमें बोए विचार देखियो, हमें सुबह आपे तो पासा नगरी रे मो जावां को नी। हमें जावे जेड़ा तो रिया ही कोनी। हवे। घर री लुगायों कनू भाटा ठोका दिया, हमें एड़े सोरूं तो अपणे पंगो लेणो को नी। नी। दूजोड़े दन राजा ने ठा पड़ियो रे, सोर कापरियो तो भळे ही पासो आई। हवे। और ओ लिखन गयो है, रोज रात रा सोरी करन जातो रे। हवे। हमें यूं करो, एक अपणे मंत्री ने मेलो। अरे। ऊंट माथे सड़ ने जको पूरी नगरी रे मो चौकसी राखे। हवे। ऊंट रे एक नवसर हार बंधा दियो। हवे। हमें सोर आप जणो पन्नालाल। अरे। दिन रा तो बो रावळे रे मो आवे। हवे। और रावळे रे मो वातावरण हुई। हवे। के अण ऊंट रे नवलखो हार बांधुड़ो है। हवे। हार खोल लेन जावे तो ना सोर परो पकड़ीजी। तो राजा मन में विचार देखियो पन्नालाल। अरे। राजा कह्यो, सोर ने सोर री कळा ठा वे। हवे। तो राजा आपरे नगरी में जिता सोर हा। हवे। और उण सोरों ने हेंगों ने भेळा किया। अरे। और सोरों ने कह्यो, भाई थे हेंग सोर हो। हवे। सोर री कळा तो थे हेंग जाणो। हवे। एन थी कापरिये सोर ने पकड़न पड़ो लावो, तो थोरे मुंडे रे मांग्यो इनाम परो द्यो। द्यो। हवे। तो सोरटो कयो, इयो तो बो सोर पकड़ावे नी। अरे। एक लावो ऊंट। हवे। और ऊंट रे गळे रे मां एक नवसर हार बांध दो। हवे। सोर होई जको इण हार ने तो खोल लेन परो जाई। जाई। हवे। हमें बा वो तो रावळे रे मोईज रे सोरटो तो। हवे। अण बात री पूरी उने जाणकारी है। हवे। अड़ने रात रा ऊंट रे गळे रे बांधियो है नवसर हार। हवे। और नवसर हार परो बांध ऊंट ने छोड़्यो है। हवे। हमें लारे लारे 10-20 सोर। हवे। और बे ध्यान राखे। हवे। हमें 10-20 सोरों रे वस में सोर रे सोरी करणी हारे कोनी। हवे। और सोर सोरी री बात तो हैंग हमजे। हवे। उण सोरटे मन में विचार देख्यो। हवे। के कई भी करन आज अण सोरटों रे धके जान सोरी करणी है। हवे। और ऊंट रो नवसर हार खोलणो है। हवे, अच्छा। तो आपरे घर रे धके मोटो खाडो करायो है। अरे। और खाडो परो करार एक कोई जादूगर कने आयो। हवे। जादूगर ने कयो, लारे 15-20 आदमी आवे। हवे। थू एड़ो जादू रो खेल बताव। हवे। थने इनाम रा देऊं पूरा 50 रुपया। हवे। और थू बोने वातों रे मां पोंतरा दे। अरे। तो ए जको उण कहूं कीनो है जादूगर। हवे। एड़ो बढ़िया खेल रस्यो है। अरे। खेल परो रस ने जको बोए आया धायणे रे बो सोरटा। हवे। सोरटा ने कयो, हमारा खेल देखो। हवे। और सींटी का हाथी बना दूं, हाथी की सींटी बना दूं। हवे। और आप कहो तो कापरिये सोर ने पकड़ा दूं। हवे सा। कापरिये सोर ने पकड़ावण रो नाम लियो अन बाए विचार देख्यो, आपे तो कठे रोता फिरो। हाँ। ओ जादूगर पकड़ा देई तो आपे इयो करो, इनो जादू देख लो। देख लो। हवे। बे अड़ने जादू देखे आन, अड़ने ऊंट तो धके पन्नालाल निकल गयो है। हवे सा। सोर में तो सती कळा वे सा। हवे। सोरटे उण ऊंट ने घरे परो ले जान दे खाडे रे मो। अरे। और हार परो खोल घरे ले गयो। हवे सा। उण ऊंट ने तो जीवते ही नहीं बूर दियो। हवे सा। ऊंट ने परो बूर पोळले माथे नाम लिखन आयो। अरे। आज कापरिया सोर आया न कल फेर आएगा। आएगा। हवे। लेकिन आपरे घरे जान बड़ी मस्ती हूँ हूतो है। हवे। अड़ने सोरटो मन में विचार देख्यो रे, ऊंट ही गमा दियो, आपे तो हार होदणी बात करया, न हार ध्यान राखणी बात करता। हवे। हार ही गमायो, सोर ही नी लादो, न ऊंट ही गमायो। हवे। हमें पगों में जोता राजा कने आया। अरे। और राजा ने कयो, राजा, मैं तो आज हार ही गमायो, ऊंट ही गमायो, न सोर नी लादो। हवे। राजा कयो, रे दुष्टो, हमारी नगरी हूँ बारे निकल जाजो। हवे। थारे एड़ा मनकों रो अण नगरी रे मो काम है को नी। नी। हवे। बोने पूरो ने नगरी हूँ बारे कढा दिया। अरे। राजा कयो रे, अपणे राज रे मो तो हैंग वावळा असवार कीकर है? हवे। आपे तो हैंगों ने फोगट रीज पगार दो। हवे। राजा आपरो एक प्रधान हो। अरे। उण प्रधान ने कयो रे, थे जावो आज। हवे। और अण मारे रावळे रे मो हैंगू हेवी पगार है थोरी। हवे। थे आज कापरिये सोर ने पकड़ लेन आवो। हवे सा। तो उण विचार देख्यो, आज आपे पकड़ लेन आवरा। हवे। पण लावो कीकर? हवे। सोर ने सोर नी पकड़ायो। हवे। सरदारों ने सोर नी पकड़ायो। हवे। तो ओ सोर मने कीकर पकड़ाई? पकड़ाई। हवे। पण प्रधान जी मन में विचार देख्यो, फिरो देखो नी। हवे। दायणे परो आयो तो आपे हाथों में छोड़ो को नी। नी। हवे। हमें उण सोरटे कहूँ कीनो, एक बुढ़िया रो रूप धरियो है। हवे। बुढ़िया रो रूप रो धर उठे जको घटी फेरे। अरे। बैठो बैठो है जको वो दोणो दळे। हवे। और दोणो दळे उठे कहूँ वे उण डोकरी ने वो दोणो दळते देख डोकरी ते कयो रे डोकरी। हवे। रात रा आधी रात रा थू अठे कहूँ करे? हवे। और थू अठे केड़ो दोणो दळे? अरे सा। उण कयो, बाप जी, मैं तो दो रोटी रे सकर रे मो अठे आ फोड़ा देखूं। अरे। रात रा आवे अठे कापरियो सोर। हवे। और उण कापरिये सोर रे घोड़े आळू दोणो दळूं। हवे। बो मने रुपया ही कम दे। हवे। पण हूँ ना दूं तो बो डरावे धमकावे मने। हवे। पण मारो तो जोर हाले को नी। नी। हवे। तो उण प्रधान कयो, हूँ है जको अठे सुपेंद ऊबो रूं। हवे। थारे कने कापरियो सोर आई, हवे। जणो मैं जको उण सोर ने पकड़ लेऊं। पकड़ लेऊं। हवे। उण कयो रे, इयो कापरियो सोर थाने पकड़ावे नी। हवे। थे इयो करो, ए मोळा कपड़ा पेर थे आ घटी फेरो। हवे। और हूँ है जको जान उठे छुप जाऊं। हवे। तो प्रधान साहब कहूँ कीनो है, अरे। आपरो घोड़ो छोड़ दियो एक पाए। हवे। और उण डोकरी आळा कपड़ा प्रधान साहब पेर दिया सोर आळा। हवे। और प्रधान साहब आप आळा कपड़ा दे दिया उन्ने। डोकरी। सोर ने। हवे। सोर उण कपड़ा पेर दिया प्रधान आळा अन घोड़े रे माथे बैठो। हवे। और उण कापरिये सोर ने अडीके ने बैठो बैठो प्रधान उठे बो घटी फेरे, पीणो फेरे। हवे। कापरिये सोर तो उठियो आंखों रे मां थूक न आगो ही गयो है, घोड़ो ही लेन गयो। हवे, घोड़ो ही हाथे। दिन उगो जड़े हाथों रे मोटा मोटा फाला उग्या। अरे। पण कापरियो सोर आयो को नी। नी। उणनो पोळ माथे राजा उठ्या न पासो नाम लिखोड़ो देख्यो। हवे। के कापरियो सोर आज आयो न काले अण टेम रो पासो भळे आवी। आई। हवे। राजा कयो रे, मारे नगरी में तो सब फोगट रो आटो खावे है। हवे। और एड़ो री पगार तो आपों ने पोसावे को नी। नी। हवे। उठे तो प्रधान साहब री छुट्टी करा दी, के रे थे कहूँ ध्यान राखो। हवे। ए लुगायों रा कपड़ा पेरोड़ा न फिरो थे। हवे। थाने ठा ई को पड़े नी, थे घोड़ो गमा दियो। अरे। और इता ही थाने ठा नी पड़े, जणो तो थे मारे रावळे रे मों कहूँ भलो करो। करो। हवे। राजा मन में विचार देखियो। हवे। के थे हेंग हमें आगे जाओ। हवे। ओ तो काम है मारो। हवे। हमें जको मूं राखूं अठे चौकसी। हवे। आज उण सोर रा तो पर्दाफाश कर देऊं। हवे सा। तो राजा उठे कहूँ कीनो है। अरे। तलवार लीनी है राजा, बंदूक लीनी है, धारियो लीनो है, पूरा ही शस्त्र लिया। हवे। और नगरी रे दोळी पूरो चौकसी लगावे के खबरदार, खबरदार। हवे। पण राजा रे डरूं आप जाणो कुण आवे? हवे। पण देखो देखो नी, उण सोरटे ने तो हेंग ठा। हवे। क्यों बो तो दन रा रावळे में रहतो। हवे। और सोरटे कहूँ कीनो पन्नालाल, एक धोबी रो रूप धर्यो। हवे। और समुद्र रे किनारे रगड़ रगड़ रात रा उठे कपड़ा धोवे। हवे। राजा मन में विचार देख्यो रे, वो समुद्र रे किनारे रात रा कपड़ा कुण धोवे? अरे। उन्ने हेलो कियो रे भाई, थू कुण है रात रा अठे? हवे। के ओ महाराज हुकम, आप राजा हो, मैं धोबी हूँ। हवे। मैं तो आप रे रावळे रा कपड़ा धोवूं। अरे। तो के रे इतनी रात गयो? हवे। तो के आप रे राणियों रा इता महंगा महंगा कपड़ा, हवे। माथे 1.25 लाख लाख रा हीरा जड़ोड़ा। अरे। और दिन रा तो अठे भीड़ हुवे घणी। हवे। और दिन रा कपड़ा मने धोवण दे को नी। रात रा बड़ी मस्ती हूँ कपड़ा धोवूं। हवे। और हवारे मो हूके, रंग फिटे नी। हवे। सुबह ले जान रावळे में कपड़ा पेश कर दो। करूं। हवे। तो राजा कयो, कापरिये सोर ने हूँ ध्यान राखूं, वो कापरियो सोर कठी आवे तो मने बता दीजे। हवे। कयो रे महाराज, कापरियो सोर तो हमारे अठे आई। हवे। और वो रात रा एक बार तो मने मिले न जाए। जावे। हवे। तो राजा कयो रे, हूँ कांई करूं? हवे। तो के थे हमें झाड़के रे लारे छुपन बैठ जाओ। हवे। और कापरियो सोर आवते ही हूँ जोर हूँ करूं हाको। हवे। थे दौड़न पासा अठे परा आवजो ले तलवार। अरे। और कापरिये सोर रो माथो परो बाढ जो। बाढ जो। हवे। हमें धोबी तो धोवे कपड़ा, न राजा गयो सेठी है जको एक झाड़के रे लारे। अरे। हमें राजा रात रे मो राजा ने थोड़ी थोड़ी झेरो आवे। हवे। और वो मन मन में यो बातों करे ने कन्ने हो तोमणियो एक। अरे। राजा ने कयो, राजा, कापरियो सोर आयो रो। अरे। राजा ले तलवार दौड़िया, उण तोमणियो कने हो जको फेंक दियो पाणी रे मो। हवे। तोमणियो पन्नालाल जी ऊंधो पड़े जणो कहूँ वे, माथलो वो कालो कालो ढबू दीहे बारे। हवे। गोंगा गोंगा तो पाणी रे मो डूब जावे। हवे। राजा कयो, वो सोर कठे? हवे। तो के राजा, वो तो थोरो नाम लियो जणो पाणी रे मो कूद गयो। हवे। राजा के रे है कठे? के रात रा तो सोंदणी रात ही। हवे। के वो जावे। हवे। वो तोमणियो बतायो ने माथो भेजो दियो। हवे। राजा तो दे उण पाणी रे मो। हवे सा। धोबी उठे लारू राजा रो घोड़ो परो ले, धोबी आपरे वो घरे, सोर हो सा आगी। हवे। सोर वो राजा रो घोड़ो ही लेन गयो। हवे। और राजा दौड़तो दौड़तो वो माथे ने पकड़्यो, माथो तो होई नी। हवे। बा तो एक भूल ही। हवे। वो तोणियो निकलियो, विचार देख्यो रे, सोर तो कापरियो। हवे। आपने दूजी बार धोखो दे दियो। हवे। वो न मती वो, आपो ऊपर तो अण दरबार रे में कोई जोणियो है को नी। नी। हवे। अन आपे इयो करो, हवे। अन राजकोष रे में इनाम कोई है जको दो। हवे। और इनाम रे मुताबिक वो कापरियो सोर परो आवे। हवे। तो उण सोर ने कोई तरह रो दंड नी दो। हवे। और सोर ने मोटो मंत्री बणावो। हवे। और सोर ने देवो 10 गाम रो राज। अरे। इया विचार करन राजा बोला बोला आपरे महल में आया। अरे। हमें पन्नालाल दन उगो है। हवे। और दन उगो जणो कहूँ वे दुनिया देखे। हवे। मोटो राज दरबार जुड़ियो है। अरे। और उण दरबार रे मो राजा बैठा हो न हेंगो ने ही बुलान कयो, भाई मारी बात हुणो। हवे। आपणी नगरी रे मो एक कापरियो सोर है। हवे। और वो दिन प्रतिदिन एड़ो ही कोई दिन खाली जावे को नी। जिण दिन बुण सोरी नी करी। हवे। रोज वो सोरी करन जावे। हवे। आ राजे राते उण सोर मारी आंख्यों रे मां परो थूक दियो। दियो। हवे। हमें जको ई सोर हुणतो वे। हवे। और सोर दरबार रे मो होतो वे। हवे। सोर अण नगरी रे मो वे। हवे। और उणे तक हमासार पहुंचता वे। हवे। तो उण सोरटे ने मुंडे रे मोंगियो देऊं इनाम। हवे। और 10 गांव रो दे देऊं राज। हवे। और उणे दंड दूं को नी। नी। हवे। वो सोर भी है, पण सोर एक एकदम पायलट सोर है। हवे। नगरी रे मां एक एला हूं एला मंत्री, हवे। एला हूं एला संतरी, हवे। और मोटा मोटा सिरदार, हवे। और राजा री हाथ में वो आयो को नी। जद उण रावळ रे मां एक आदमी धके आयो। अरे। और पन्नालाल वो आदमी धके आन के, राजा, अरे। आप दंड नी देता वो, हवे। तो उण सोर ने मैं उगाड़ दूं। हवे। राजा कयो, इण नगरी रे मो के रघुकुल रीत सदा सली आई, प्राण जाए पर वसन नहीं जाई। जाई। राजा के, मारो मुंडे रो बसन, हवे। ओ झूठो नी जावे। अरे। पण सोई गुना माफ है, सोर वे जको मारे हमें आओ। अरे। वो आदमी के सा, कापरियो के जको सोर मैं ही हूँ। हवे। और हमें आप दंड देणो वे तो मैं तैयार हूँ। हवे। और आपरा वसन है 10 गामों रो राज देऊं। अरे। और कन्या परणाऊं। अरे सा। एन मैं आपरे सोमे हाजिर हूँ। अरे। उण कयो रे लड़का, थे एड़ी सोरी कटे हीकी? अरे सा। तो के महाराज, आपरे दरबार रे मो मारे पिताजी रहता। अरे। और पिताजी अटे करता सोरियों। अरे। मारे पिताजी कने मैं ही सोरियों हीकी। हवे। और बे सोरियों करते करते मैं हो गयो पायलट। हवे सा। अण नगरी रे मो केड़ी सोरियों करणी वे तो राजा मैं तैयार हूँ। हवे। राजा कयो रे आज रे बाद में तू सोरियों मत करजे। अरे। जा, थने 10 गांव रो राज दियो। हवे। आज। सोर ने उठे बरी कीनो है। हवे। मुंडे रे मोंगियो पन्नालाल इनाम दियो है। हवे। सोर मन में घणो ही राजी होयो। हवे। कयो रे भगवान, आपरा भाग हेठा। हवे। दूजो आप जणो सोरियों करे जका मिनख कदी जिंदा रहे को नी। वोने तो राज दरबार में खत्म कर दे। हवे। सोरां रा तो माथा पाड़ दे। हवे। जद उण राजा कयो रे, थे थारे पिताजी रो माथो पाड़ दियो। हवे। के रे राजा, पिताजी रो माथो हूँ नी पाड़ूं। हवे। तो उण दन हूँ मारी आ लीला समाप्त हो जाती। हवे। तो आज थे माने जको ए 10 गांव रो राज देता को नी। नी। हवे। मैं तो पहला अठे आवता जो ही आवणो पड़तो। हवे। और मने पूरो विश्व हवे। थोरे दरबार रा मंत्री। हवे। थोरे दरबार रा संतरी। हवे। थोरे दरबार रा सरदार पूरा ही पूरा है जको पूरी पढ़ाई कियोड़ी है को नी। राजा कयो रे, अणु धके थू नोम मत लीजे। हवे। पढ़ाई तो पसे मोवाळी फेल हुई थारे धके तो। हवे। और हमें थू है जको मोरे काम पड़े जणे रेजी मारे भेळो। हवे। एन थू कर थारे राज। हवे। और मूं करूं मारो अठे राज। राज। हवे। तो के खाया पिया न राज किया। हवे सा। तो पन्नालाल एड़ी बात ही। हवे। और बात एड़ी ही, अणमें सीख मिले के राजा रा मंत्री, राजा रा संतरी, राजा रे दरबार में रेवण वाळा लोग, हवे, एक सोर ने नी पकड़ सक्या, हवे, तो बे राज दरबार रो कीकर उठे जको नंगवासी कर सके, कीकर चौकसी कर सके। हवे। राजा भी नी कर सक्या। हवे। एड़ा चतुर सोर वे सा। हवे। तो अपने दोस्तों निवेदन है, आपने आ बात केड़ी कोई लागी, आप कमेंट बॉक्स में जरूर बता दीजो। और अगले वीडियो में आप कऊं सुणनो चावो, वो कमेंट करन आपने बतावणो ही है। और हाथे हाथे चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और घंटी वालो बटन दबा दीजो, उणु आपने नोटिफिकेशन मिल जावे। और एड़ी बातों आपरे लिए लावणे वास्ते मैं तत्पर रहूं। आपरो आशीर्वाद, आपरो सहयोग हमारे लिए बहुत ही महत्वपूर्ण एवं जरूरी है। पासा मिलोला अगले वीडियो में, जड़ तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।